ऐसे चाट चाट के खाइस हे प्लेट ला एकदम चाट। बोला तो सब कुछ ही खाही, अब सिर्फ टेस्ट बस करबो। आने वाला है घूमे बर, कहाँ जाबो तो पता चल जाही आप मन। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी व्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। एती धर्मेंद्र बाबू हवे, एती वैशाली, साक्षी मन हवे। अउ अभी मैं जात हों घर, अब कुछ के देखो दाल भात खाए सुबह सुबह। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय कर दे, जय कर दे। जय करो, जय करो, जय बोल दो। बेटा, ए, ओ टुबुक टुबुक, जय करो। तो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू व्लॉग में। वीडियो अच्छा लगे तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। संगवारी हो, पुचकू ह भात खा डरे हे, ऐसे चाट चाट के खाइस हे प्लेट ला एकदम चाट चाट के पूरा साफ कर दिस हे। ये इतना अच्छा से खाती है क्या? एकदम चाट चाट के खाइस संगवारी हो। संगवारी हो, खूबसूरती। मेरी लड्डू, मेरी लड्डू, मेरी लड्डू। टाटा कर दे, टाटा कर दे संगवारी मन ला। टाटा कर दे, मुंह नहीं धोआस ना अभी तक, भात खाए का। जीजा कोला मिले होई जे हमेशा देखो। रथे। ऐसने जीजा। बर्थडे गर्ल ला फिर से पहिनावत हे, देखो ना, हाय सोना। बात, अरे यार, टेंशन मत दो मोला, कहाथे। ए दाई, ए दाई, अब एकर पापा ल देखो। बेटो। कुछ बोलना चाहत हस संगवारी मन ला? या? अब एला देखो ना, हाथ पूरा धर के निकल गया था ना जल्दबाजी में। ले जा टाटा, टाटा। मोला पता है ना, छोड़ के जाए नहीं सकत। कुछ बोलना चाहत हस? 10 बज गए, 10 साल तक ट्रेन में रहा थी। तो गाड़ी वाला कतना लकर लकर करत संगवारी हो। एदे मोर बहिनी मन छोड़े बर आए हे, एदे रेशमा भी है। ठीक है, टाटा, मिलथन रास्ता में। संगवारी हो, तो अभी हमन हा बैठे हन ट्रेन में, है ना। अभी हमन जात हन घर वापस। और देख सकते हो, सारिका दीदी भी आ चुके हैं, गांव जावत हे। कुछ बोलना चाहत हस संगवारी मन ला? जय जोहार संगवारी हो। और पता है, तबीयत खराब रहिस, तेकर सेती व्लॉग नहीं आत रहिस संगवारी हो, ठीक है, है ना? टाइफाइड हो गई। हाँ, आप मन बहुत ज्यादा पूछत रहे हो कि व्लॉग काबर नहीं आत, काबर नहीं आत हे, तो तबीयत ठीक नहीं रहिस, तेकर से व्लॉग नहीं आत रहिस, सब आप मन ला पता चल गई होही शायद। तो अभी आप व्लॉग देखे बर मिलही। अब हमन जात हन घर, और मोर पतिदेव चल दिस हे बाइक में, और पहुँचने वाला भी होही शायद। तो ठीक है, चलो बने रहो कंटिन्यू व्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। संगवारी हो, तो हमन भाटापारा पहुंच चुके हैं, है ना। बहुत मुश्किल से पहुंचे हैं, तैसे लागत, मतलब बहुत धीरे धीरे, बहुत स्लो चलाई, बहुत ज्यादा स्लो गाड़ी चली, है ना। बने रहो व्लॉग में। कुछ खवाने वाला हस का जी? कैसे नहीं खवाई? का खवा? बहुत भूख लगत रे भैया। चल कुछ खवा। देखे, ऐसने होना चाहिए। कुछ तो खाबो जी, कुछ ना कुछ तो खाबो, भूख लागत। पैसे नहीं रखो। ए, पैसा है का? पैसा वाली एती है। संगवारी हो, तो अभी हमन ला लाग गे भूख। तो ये हरे मोर, कहाँ रे? दही बड़ा। दही बड़ा, दही बड़ा। ते का खाने वाला हस? मैं यहाँ कुछ नहीं खाऊँ। झूठ, सादा झूठ, कुछ नहीं खा बोला तो सब कुछ ही खाही। अब सिर्फ टेस्ट बस करबो। तो ये रहे मोर दही बड़ा, आ चुके हैं संगवारी हो, ठीक है, बने रहो व्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, देखो खबड़ी मन ला आते साठ खाए बर बैठ गए हैं। ट्रेन ले उतरिस भी नहीं है। कैसे लगा था? हमन नहीं खान कहात रहे संगवारी हो, जबरदस्ती खवाए बर बैठा रहे हैं। और कुछ नहीं बतला। कैसा लगा मेरा मजाक? संगवारी हो, हमन खा लियन गुपचुप और धूप बहुत ज्यादा है, कुछ दिखाई भी नहीं देत है। आप मन ला दिखत हो, देख सकते हो। तो चलो घर में मिलथन, टाटा टाटा कर दे एक झन ले, ठीक है, टाटा। संगवारी हो, हमन घर पहुंच चुके हन। अभी दोपहर के बजत हे 1:30, है ना। अउ एक झन वहाँ बैठे थके मांदे, है ना, दिखत होही। अब मैं बैठे हूँ, तो अभी थोड़ा मुँह कान ला धो लेथन, फ्रेश हो जाथन। बहुत गर्मी लागत हे। काली तो बादल गरजत रहिस, पानी भी बरसिस हे, आज तो गर्मी ही गर्मी हे। तो मिलथन शाम को, मिलबो खा पी के, तब तक के लिए टाटा। आराम आराम करके, फ्रेश होके। हाँ। उसने करथे। ए, ए, ए। कैसे करथे जय? हाँ। जय भगवान की जय। चलो जय करो। संगवारी हो, शाम के बेरा हो गे हवे, है ना? तो अभी हमन चलत हन दुर्गा माता में सिंगार विंगार चढ़ाए बर, चावल दाल, है ना? तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, आपो मन ला दर्शन करवाहूँ माता रानी के, ठीक है? संगवारी हो, कोन कोन हा ये खरो सामान खरीदे बर आहू दुकान में? Shopping, shopping, shopping. और दुर्गा माता दिखत हे आप मन ला, और बैठे हवे। हमन अभी जाने वाला हन, ओकरे बर सिंगार सामान निकालत हवे, फिर चलबो। आप मन ला दिखाहूँ दुर्गा माता ल पास से। संगवारी हो, तो हमन आ चुके हन दुर्गा माता में। आज पंचमी के दिन हरे, तो सिंगार चढ़ाए बर, है ना। और ये वीडियो ला आप मन ह शायद 7 8, पता नहीं कब देखत हो, वीडियो थोड़ा दो दिन लेट चलत हे मोर अभी। और सूर्यांश भी आहे पूजा करे बर, है ना। तो हमन ह सब कोई आहन, माँ, दादी, मैं, पद्मनी और सारिका दीदी, देख सकत हो सब कोई हन एकरा। और ये हमारे घर के पास के दुर्गा माता हरे चौक के। तो आप मन ला दुर्गा माता के दर्शन करवा देथों। ये देख सकत हो कितना खूबसूरत दिखत हे माता रानी ह। तो बोलो दुर्गा माता की जय। दुर्गा माता आप सबके मनोकामना पूर्ण करे, आप हमेशा स्वस्थ, मस्त, खुश रहो, आपके घर में खुशहाली के दीपक हमेशा जलते रहे संगवारी हो। तो आगे बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, और आप मन ह वीडियो ला लास्ट तक जरूर देखो। तो अभी हमन करत हन होम धूप, और सूर्यांश भी आगे हे, है ना, होम धूप लगाए बर। तो पूजा पाठ करे बर आगे रथे, हमेशा एक्सपर्ट रथे। तो बहुत अच्छा लागथे, लेकिन ऐसे दुर्गा उर्गा माता देखे ल जाबे तो, अउ मंदिर वंदिर जाबे तो अच्छा लागथे, सुकून मिलथे संगवारी हो। तो हमर दर्शन हो गे, अउ आपो मन अच्छा से अउ दर्शन कर लो एक बार माता रानी के। अउ आप मन के गांव में तो बहुत सारा दुर्गा बैठे होही, सब जगह बैठे रथे चौक चौक में दुर्गा माता ह, है ना। दादी भी आए हवे, सब कोई आए रहेन, पूरा सब कोई नारियल वारियल चढ़ाबो ऐसे करके पंचमी के आज के दिन, और अष्टमी के भी जाथे। तो चलो आगे मिलथन आप मन ला कंटिन्यू। संगवारी हो, तो आप मन माता रानी के दर्शन कर लिए, कैसे लगिस बताहू, है ना? अब भाई, संगवारी हो, तो हमन कल जाने वाला हन घूमे बर। कहाँ जाबो तो पता चल जाही आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। ओकर लिए तैयारी चलत हे। अभी बनाथन पूड़ी, काबर कि हमन रात को 3 बजे निकल जाबो या फिर 4 बजे, जो भी हो, 3-4। तो अभी चलत हे। तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, आप मन ला पता चलही नेक्स्ट ब्लॉग में कहाँ जाने वाला है, ठीक है? तो मिलथन थोड़ा देर बाद, बनत रही, दिखाऊँ। बहुत ज्यादा संगवारी हो, खाना पीना चला। संगवारी हो, रात के बज चुके हैं 11, तो वीडियो ला ज्यादा लंबा नहीं करों मैं, हाँ, इकर एंड करथों, ठीक है? कुछ बोलना चाहत हो संगवारी मन ला? संगवारी हो, जय जोहार। और आखिरी में का बोलूँ, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगिस तेला। हमन अभी घर आ चुके हैं। वो तो कब के जानत घर आ गए, अभी नींद से जागे। ऐसे है, तो लाइक कमेंट जरूर करो, ठीक है? अउ कल जात हन हमन कहीं घूमे बर, तो कहाँ जात हन वो तो फिर वो पता चल जाही नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे।